गुरुजी नमस्ते, जय हिंद। अरे नमस्ते, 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 बैठो, बैठो, बैठो। हाँ, हाँ। नमस्ते सर। नमस्ते। बैठ बे। नमस्ते का साले, बैठ। वैसे गुरुजी, मोला का बुलाए स्कूल में? बलाओं कुछु नहीं, धर तो टुरा के टीसी ला, एला नहीं पढ़ा सकों मैं आज के बाद। पूरा स्कूल ला मूड़ में बोहा डारे, दिमाग खराब करके रख दे। ऐसे गुरुजी का होगे मोर टुरा, काय करथे तेला पहले बता दादा। अरे का नहीं करे तेला पूछ, बिल्कुल पढ़ाई नहीं करे। यहाँ आके मोबाइल धर के बिजी रहथे, बस दिमाग बस खात रहथे गुरुजी मन के एकर ओकर। पढ़ाई में तो एकदम जीरो है, जीरो, पूरा गधा है, गधा तोर लइका है। कैसे गधा बोल दे गुरुजी ते हा? ले जा एला, मैं नहीं पढ़ा सकूँ। कैसे गधा बोल दे? अरे कैसे गधा नहीं बोलूँ? अरे सब विषय में गधा है, एकदम पूरा गधा, जीरो। कुछ भी पूछो, कोई विषय पूछ ले, नहीं जाने। नहीं, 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 पहले पूछ के देख। चलो बता रे। पूछ के तो रुक बता दे। ऐसे कैसे गधा हो जाए गुरुजी? पहले पूछ के देख मोर लइका ला। रुक, तोरे सामने में पूछा। चल बता, इंग्लिश में कुछ बता, चल। चल, चल बता दे बेटा। ले ना बाबू ना। हाँ, इंग्लिश में बता देना रे। वो कुरिया म खुसर के मोबाइल में का का कहत रहता ना, वही वाला बता, चल। अबे, दे तो। अब बता तो, बता तो। चल, जल्दी बता। ये नाक के सवाल है साले। बता दूँ। I love you, I miss you, I can't without you. वाह, वाह। And good बेटा। I back to that I'm shopping complex since last night, I just I request you, sir. So please, अच्छा। One me, I want 600 rupees, please, sir, for gutkha खाएंगे। अबे गुरुजी, मारत का बस तेरा लइका? अब का ठीक बोला था, तोला का बताऊं, ते भी उसने सीखते सीखते। अरे पूरे स्कूल में आके पूरा धनिया बोकर रख दे हे भगवान, का बताऊं। स्कूल में मोबाइल ले धर के आए रहते तो का उसका पढ़ाई होई। तो का होगे गुरुजी? तो का होगे? अरे तोर लइका ठीक से इंग्लिश में स्पेलिंग बोले भी नहीं आए। देखा तो तोरे सामने पूछत हूँ, चल बे, चल बे, जे जे मैं बोलत हूँ ना वही वही दोहराबे। ओ गुरुजी। जैसने मैं बोलूँ ना वैसने बोलबे ते। ओ गुरुजी। अगर जे मैं बोलत हूँ और बोलते ठीक से नहीं बोल पाए ना, तो स्कूल से टीसी धर के बाहर। अरे तोर बाप के नाक कान के सवाल है बेटा, चल बोल दे सटासट, जो बोली वो बोल दे। हाँ बाबू, हाँ, हाँ। समझ गए ना? हाँ, अब का बोलूं? का बोलूं? अबे, अबे बोलन तो दे। अबे बोलन तो दे। अबे शुरू नहीं करे हँव मोर दादा अभी। तू तो करन दे मोर दादा। अरे पहली बोलन तो देस दादा मोर। अरे पहली बोलन, हाँ, पहली बोलन तो देस दादा। हे भगवान, पहली बोलन। अबे पागल हो गया इसका, अबे पागल हो गया इसका। ते मोला पागल बोले, तोर ऐसी तैसी। ते मोला पागल बोला, तोर ऐसी तैसी। हाँ, हाँ, ठीक। अरे ते मोला पागल बोले तो। अरे बेहतरीन। अरे बेहतर, मैं तो मार, मार, मार डारी साले, ये कर ऐसी तैसी। आज के बाद मैं स्कूल में नहीं पढ़ाऊँ, मैं जाता हूँ। नहीं, नहीं, गुरुजी, गुरु, गुरु, बैठ, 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 बैठ। समझा है? शाबाश बेटा, शाबाश, एकदम सही बोले, शाबाश। कप्पूस का शाबाश। सब तो सही बोलिस गुरुजी, का के गधा है मैं, बढ़िया बात है। काबर गधा बोलत रहे एला? अब बोल के दिखा गधा। नहीं दादा, ये पूरा जीनियस है, महान है, सूरवीर, महाप्रभु है प्रभु। प्रणाम प्रभु, आप तो ज्ञाता हो प्रभु, दुनिया को ज्ञान दो प्रभु जाके। अब बता, कोनो गलती होई तो मोर लइका में, इतना बड़ा बड़ा सब लोग बोल देथे। हाँ? गलती, गलती कथस? यहाँ मोबाइल ला स्कूल में धर के आए रहथे, ओला, ओला, एला, एला दिखात रहथे, टिकटॉक में दिन भर मरे रहथे। अरे इतिहास के पेपर में का होइस, मैं बताऊँ, तुम्हारा करम फाट जाई। हाँ। इतिहास के पेपर में अभी प्रश्न आ रही, 1980 में भारत में क्या हुआ था? तो ये साले का लिखे जानता, ये दे बेंदरा चाप दी। साले, मारा का वो गुरुजी दे है ना, साले। अरे मारू नहीं, तो का करूँ? अरे ठीक बोलत हे, 1980 में छोटे रहिस ना, तब ले बेंदरा चाबे रहिस। अरे पूरा पागल करे। ए भगवान, ए साले सबके सब पागल ही करे इसी तैसी। पूरा जीना हराम कर। अरे तुमन का भाषा चल निकलो यहाँ से, तुम दीवार ऐसी तैसी। गुरुजी, मोर लइका रोज आही ना? अरे भेज रे दादा, मोरे जीव खाना, एक दिन तो मरना छे, दो दिन पहले मर जाओ, ऐसी तैसी भेजा खाई साले। निकल। ले गुरुजी, जय हिंद, जात हँव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चैनल ला नया आए हो तो सब्सक्राइब कर दू, और अगर पसंद आइस तो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा, जय गोंडवाना।